ओम ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। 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 ओम ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि
तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे
ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ॐ ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्।
ओम ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ओम ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ओम ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ओम ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ओम ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ओम ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्। ओम ब्रह्मपुत्राय विद्महे ज्ञानदाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात्।